जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। डॉली के रेसिपी में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो आज मैं हा आप मन के लिए मोमोज के रेसिपी लेके आ हूँ। मोमोज हर कोई पसंद आथे, छोटे हो चाहे बड़े। तो चलो आज मैं मोमोज बना के दिखाहूँ। तो एकर मैं हा पत्ता गोभी ला पहले काट ले रहूँ और यहाँ पास मैं हा मैदा ले हूँ। और मैदा में मैं स्वाद अनुसार नमक डाल दूँ थोड़ा से, और थोड़ा थोड़ा पानी डाल के ना मैं हा आटा लगा के एला तैयार कर लूँ बढ़िया तरीके से। तो देखो, थोड़ा थोड़ा पानी डाल के मैं है ना कड़ा आटा लगा लूँ। मोमोज ला हमन ह गेहूं आटा, चावल आटा से भी बना सकथन। अब एकर में थोड़ा से तेल डाल के ना एला ग्रीस कर लेथव, और एदे थोड़ा चिकना कर लूँ। और एला ना सेट होए बर हमन ह सना आटा लग गे हे तो सेट होए बर रख दूहूँ थोड़ा देर के लिए। तब तक हमन भरावन तैयार करथन। जेखर लिए मैं एदे सब सामग्री ला तैयार कर लिए हूँ काट के। तो कढ़ाई ला मैं गैस में रख दिए हूँ संगवारी हो। यहाँ पास मैं आवश्यकता अनुसार तेल ला डाल दूँ। एला भूने बर ज़्यादा तेल के आवश्यकता नहीं पड़े, 1 चम्मच तेल काफ़ी होथे। तो एकर तेल गरम हो गई, त मैं प्याज ला डाल दूहूँ। काहे ना मोमोज के जो भरावन होथे, ओला हमला ज़्यादा फ्राई करे के जरूरत नहीं पड़े, बस ओला हल्का हमन फ्राई करथन, ताकि ओखर हा कच्चापन हा जो है वो चले जाए। एकर मैं प्याज ला हल्का से फ्राई कर लूँ और हरी मिर्ची डाल दूँ। अब एला भी थोड़ा से फ्राई कर लूँ। एकर मैं डाल दे हूँ लहसुन ला। लहसुन ला मैं बारीक बारीक काट लिए हूँ। आप मन चाहो तो लहसुन ला पेस्ट बना सकते हो, लहसुन अदरक के, और अदरक ला मैं कीस के ले हूँ। मैं इसी तरीके से बनाता हूँ, मतलब इस तरीके से, मतलब अदरक ला कीस वीस के और लहसुन ला बारीक बारीक काट के डालता हूँ तो अच्छा लगता है ओकर टेस्ट ह। और यहाँ मैं यहाँ पत्ता गोभी ला अब डाल देत हूँ। एला मस्त फ्राई कर लूँ थोड़ा से, बस ज़्यादा तो फ्राई नहीं करना है एला हमला। ये देखो, आप मन चाहो तो एमे हल्दी पाउडर, धनिया पाउडर, मिर्ची पाउडर के इस्तेमाल कर सकथो। मैं यहाँ बहुत ही सिंपल तरीके से बनाहूँ। और एकर मैं यहाँ काली मिर्च डाल देथो। काली मिर्च से मोमोज में अच्छा टेस्ट आथे, तो ज़रूर से आप मन ह काली मिर्च पसंद करत हो तो डाल सकथो। काली मिर्च डाल देथो। काली मिर्च से मोमोज में अच्छा टेस्ट आथे, तो ज़रूर से आप मन ह काली मिर्च पसंद करत हो तो डाल सकथो। और यहाँ पास लास्ट में मैं ह स्वाद अनुसार थोड़ा से नमक डाल दूँ। नमक पहले डालबो ना तो एमे पानी छोड़े लग जाथे, इसलिए नमक ला हमन ह एकदम लास्ट में डालेंगे। तो ये देखो, भरावन बन के तैयार है। तो ये आटा भी हमर सेट हो गई है, एला मैं ह थोड़ा से मल लेथों। ये देखो, आप मन चाहू तो एला गेहूं आटा और चावल आटा से भी बना सकथो। मैदा ह थोड़ा अनहेल्दी होथे संगवारी हो, तो आप मन चाहू तो गेहूं आटा से बना सकथो। गेहूं आटा हेल्दी होथे। तो आज पर मैं आप मन ला मैदा के मोमोज बना के दिखात हूँ। तो एकर मैं छोटे से लोई ले हूँ और लोई ला मैं ह बेल लूहूँ। एकर बनाए के तरीका अलग-अलग हे। आप मन चाहू तो एला छोटे-छोटे लोई लेके एकर पूड़ी बना के तैयार कर सकथो, या तो एला बड़े साइज के एक ठो पूड़ी बना के एला कटोरी हो चाहे गिलास हो, ओखर सहायता से एला शेप दे सकथो पूड़ी के। तो एकर मैं ह थोड़ा बड़े साइज में बेल लूहूँ। ये देखो, मैदा ला हमन थोड़ा कड़ा गूंथे हन और ये थोड़ा टाइट होथे ना, तो ये ला हमन ला थोड़ा दबा के बेलनी पड़थे। तो ये देखो, मैं ह बेल के तैयार कर ले हूँ और ये कटोरी के सहायता से मैं ह एला कट कर लूँ। आप मन चाहो तो छोटे-छोटे लोई बना के पूड़ी भी तैयार कर सकथो, बट आप मन ला जैसे आसान लगथे वैसे आप मन बना लूहू। ये देखो, मैं ह मोमोज ला जैसे मार्केट में मिलथे ना, उसी तरीके से बना के दिखात हूँ, मतलब उसी शेप में। ऐसे तो मोमोज अलग-अलग डिजाइन में बनाए जा सकथे। तो मैं बहुत ही आसान और सिंपल तरीके से बना के दिखात हूँ। आप मन ह एकर चारों किनारे पानी भी लगा सकथो और का पानी लगा के पैक भी कर सकथो, जेकर से एकर अंदर के भरावन ह निकले ना। बट मैं ना बिना पानी लगाए बनाथों और मोर से अभी तक तो ना फटे हे, ना निकले हे, कुछ भी होए हे। तो मैं ह जैसे बनाथों, वैसने बना के दिखात हूँ। बिल्कुल मार्केट के जैसे, मतलब मार्केट में जैसे मिलथे ना, वैसने बना के दिखात हूँ। तो आप मन ला जैसन आसान लगथे उस तरीके से आप मन बना सकथो। ऐसे भी अलग-अलग कई डिजाइन के बनथे मोमोज ह। तो ये देखो, एक एक करके मैं बना लूँ। तो ये देखो, बन के तैयार है मोमोज ह। तो एला चलो हमन ह भाप में पका लेथन। तो ये मोर कर स्टीमर नहीं है संगवारी हो, त मैं ह सांचा, इडली सांचा के यूज़ करत हूँ। आप मन कर भी स्टीमर नहीं होही तो आप मन ह कढ़ाई या गंजी में पानी डाल के एला स्टीम करके पका सकथो। तो मैं ह एकर इडली सांचा ले हूँ, ओकर ऊपर चन्नी ले हूँ। चन्नी नहीं होही तो आप मन ह एकर जगह थाली के भी यूज़ कर सकथो। ओमे तेल लगा लूँ ताकि मोमोज ला निकले में आसानी होए, चिपके ना ओमे, इसलिए हमन तेल लगाथन एमे। तो तेल लगा ले हूँ मैं ह, अब एक एक करके सब मोमोज ला रख लूँ हूँ। अब मोमोज ला रखे के बाद हमला एला 8-10 मिनट तक पका लेना है भाप में, ज़्यादा समय नहीं लगे। अब एला मैं ढक देत हूँ। अब 8-10 मिनट हो गए हे, त मैं देखत हूँ चाकू के सहायता से चेक करके, और मोमोज हमार पक के तैयार हो गए हे। देखो, अच्छा लगत है ना? तो मैं हा अब एला निकाल लूँ। और कुछ मोमोज ला, आधा मोमोज ला मैं हा फ्राई कर लूँ, स्टीम कर सकथो। और एकर कढ़ाई में मैं हा आधा ला फ्राई कर लूँ, जेला हमन फ्राई मोमोज कथन। स्टीम वाले ला ही फ्राई करके बनाया जाथे, वही ला बोलथे फ्राई मोमोज। तो एकर मैं फ्राई कर लेथों आधा ला। अउ ये तेल अच्छा से गरम हो जाही ना, तेल हल्का हल्का कम आंच में तलना है। एकर से अच्छा क्रिस्पी बन के तैयार हो जाथे मोमोज ह। अउ एकर मैं चटनी बनाए बर पानी ला गर्म कर लूहूँ। अउ एमे चार ठन टमाटर ला अउ लहसुन ला अउ सूखा लाल मिर्च ला डालहूँ। ये देखो, अब एला अच्छा से उबाल आन दूँ, ताकि टमाटर हमर मस्त पक जाए। ये देखो, अब मैं टमाटर के छिलका ला उतार लूँ। टमाटर अच्छा से पक गए तो, और एला मिक्सी हो चाहे सील के सहायता से पीस लूँ। और एला मैं फ्राई नहीं करूँ संगवारी हो, एखर रेसिपी मैं अलग से लेके आऊँ कभी। मैं एला नॉर्मल इसने सिंपल बना के तैयार कर लूँ, जैसे घर में हमन नॉर्मली खाथन वैसने। एकर स्वाद अनुसार नमक डाल दूँ यहाँ। एला मिक्सी जार में देखो पीस लेत हूँ। पीसे के बाद कुछ इस तरीके से दिखथे। तो एकर बन के तैयार होगे, तो चलो खाथन। चलो आप मन भी आओ हमर साथ खाए लगो। और संगवारी हो, आप मन ला मोर रेसिपी कैसे लगथे, तेल कमेंट करके जरूर बताओ।